बोला बोला बाबा डमरू वाले की जय। आई मने भांगा बासी एही से लो धइले बखासी डीजे अमित तिवारी जे एही से लो धइले बखासी अपहर आई मने भांगा बासी एही से लो धइले बखासी ईसा ही में देरी भइल कहानी जाय बकासी ईसा ही में देरी भइल कहानी जाय बकासी बोला खाइले नि भांग बासी एही से नु धइले बखासी बोला खाइले नि भांग बासी एही से नु धइले बखासी छन भर रुकी जैती पिसी लैती भर खाची छन भर रुकी जैती पिसी लैती भर खाची बोला खाइले नि भांग बासी एही से नु धइले बखासी बोला खाइले नि भांग बासी एही से नु धइले बखासी डीजे अमित तिवारी जे अपहर कहाँ बजाई दबा ले आई कुछो नहीं बुझाला जी कोनो बयद नहीं लौकत बाटे झूठो के कहरे निहाला जी झूठो के कहरे निहाला जी कहाँ बजाई दबा ले आई कुछो नहीं बुझाला जी कोनो बयद नहीं लौकत बाटे झूठो के कहरे निहाला जी कहाँ जारू हत रहे खाइल खोइती ना सपाती कहाँ जारू हत रहे खाइल खोइती ना सपाती बोला खाइल नि भांग बासी एही से नु धइले बखासी बोला खाइल नि भांग बासी एही से नु धइले बखासी डीजे अमित तिवारी जे एही से नु धइले बखासी अपहर एही से नु धइले बखासी खाइल नि भांग बासी एही से नु धइले बखासी दिने प दिने बढ़ल जाता राहु रे परेशानी जी जानी जे नीरज गोलू हो सेवा का लिखिनु रौरे कहानी जी लिखिनु रौरे कहानी जी दिने प दिने बढ़ल जाता राहु रे परेशानी जी जानी जे नीरज गोलू हो सेवा का लिखिनु रौरे कहानी जी आर्यन सिंह सेवा कहाँ गई हे अभिनाशी आर्यन सिंह सेवा कहाँ गई हे अभिनाशी बोला खाइल नि भांग बासी